पढ़ाई तो हर रोज होवत रही, लेकिन आज सब अपन अपन लक्ष्य बताओ। लक्ष्य मतलब का है सर? अरे लक्ष्य मतलब कोन का का बनही भविष्य में। अच्छा अच्छा, ओला। हाँ। ले पूछ त, लेकिन टूरी मन डाहर ले आगू पूछ। अरे ले रे भैया, उखरे डाहर आगू पूछत हूँ। पाछू वाले नोनी, ते बताओ, पढ़ लिख के का करबे? कोन, मैं हा सर? हाँ, तुही ल पूछत हूँ नोनी। मैं हा सर बड़े बाढ़ के मैडम बनहूँ। अरे वाह, बहुत अच्छा बेटा। गजब मैडम बनही ए हा। अभी तुरंत घर जाही अउ छेना थोपे जाही अपन दाई सन कोठार। तेन हा वहाँ मैडम बनही सर, कहीं में रंगा ढंगा नहीं है तेन हा। अबे वो कहीं बने तोला का हे, ते चुपचाप बैठ ना रे। मैडम बनहूँ कि तो कहि देस, इम्तिहान के बाद कहा थे बता तो। काबर रे? कहा तो हस मैडम बनहूँ कि बता ना। 52, तोर दाई लेगे रावण। चुप रे भड़ुआ। मार खाना हे का तुमन ल रे? चुप रहो बे। चल ते बताओ, गोंटा वाले ते का बनबे? मैं हा सर पायलट बनहूँ, हवाई जहाज उड़ाथे तेन। अच्छा, साइकिल चलाय ल आथे वो? सर, पैडी ल अमराथे धुन नी अमराय, पूछ ना। अमराथे वो नोनी, पैडी ल हा। अतेक मोला अड़ी समझे हस सर? का पता, वो दिन तो साग में नमक डालत डालत एक ठो वहाँ शक्कर ला डाल डरिस हे सर, टूरी हा। हाँ वो नोनी। तोरे असन नहीं हूँ रोगहा, मैं कम से कम शक्कर ला डाले हूँ। एक एरिया खातू वहाँ शक्कर हे कहिके गोलम गोलम खावत रहता। हाँ रे। नहीं खात रहूँ सर, वो लबरी ल किथस। हाँ, अपन दारी फटथे रोगहा के। चल छोड़ो ये बात ला। चल बता, ते का बनबे वो नोनी? मैं हा सर बड़े बाढ़ के डॉक्टर बनहूँ। ले, अब वहू टूरी डॉक्टर बनहूँ कहाथे, जेकर नानपन में रेवांठ हा बरबट्टी कस लामत रहिस सारे ला। हाँ, हाँ, अउ उही बरबट्टी ते रोज टोरे बर आवस, है नी? सर, ए टूरी डॉक्टर बनहूँ कहाथे, का पता कुला ल बेधत बेधत कोनो मेर ला अउ बेध दिस त सूजी मा। हाँ वो नोनी। ते चुपचाप रहा रे भड़ुआ। ले चल, डॉक्टर बनहूँ कहाथे, यहू सही हे भाई। हाँ, बने कहाथस सर, भले रेमट बोहाय, कहीं बोहाय। दूसर ला त कहाथस, अब ते बता, ते का बनबे? मैं ह ना सर, नेता बनहूँ अउ जनता के सेवा करहूँ। अरे वाह, बहुत खूब बेटा। पहिली अपन कुला ला धो ले रे मुंडा। साले खुद के चड्डी ला त कांच नहीं सके, अउ जनता के सेवा करही। त तोर हिसाब से मैं ह नेता बन के चड्डी कांचहूँ बे? अबे चुप हो बे भाई, ये साले हो। अब ते बता, बड़े होके ते का करबे? मैं ह सर शादी करहूँ बड़े बाढ़ के। अरे नहीं रे, मतलब का बनबे कहाथों? दूल्हा बनहूँ। अबे मोर मतलब ते बड़े होके हासिल का करबे? सीधी सी बात, दुल्हन। अबे बड़े होके अपन माँ बाप बर का करबे रे? बहू लाहूँ, बहू। अरे यार, तोर माँ पापा तोर से का चाहथे? नाती नतनीन। हे भगवान, अबे तोर जिंदगी के मकसद का हे रे? बस यही, हम दो अउ हमारे दो। भाग रे साले चोर। अब कोन बचिस रे? सर, मैं बचे हूँ। कोन बोलत रे? का पता? मैं ह सर। आवाज तो पीछू डाहर ले आत हे, फेर कोनो दिखत कइसे नइ हे? अरे उठरुआ हरे सर, पीछू में बइठे हे तेन ह। अबे ते हरस रे, साले दिखत घलो नइ हस। अच्छा चल बता, ते का बनबे? सर मैं टीचर बनहूँ, टीचर तोरे कस। 19 के पहाड़ा सुना। सर लेकिन जल्दी सुना। सर, मोरे कस टीचर बनहूँ केहेस ना, त सुना। वो सर याद नहीं है। धर डरेस नहीं कांदा ला। साले शिक्षक बनहूँ कहाथे, 19 के पहाड़ा याद नहीं देखबे ते।